तब विलोकनाथ कृष्ण गोपिका जना प्रमद संकुला कृष्ण पंकजे क्षण अमृत धारया कृष्ण संप्लुताइव स्थितताम ददू कृष्ण तत्पुरो गदनु काचना कृष्ण तत्कुज सपदि गृह्णति कृष्ण निर्विशङ्कितम् घनपयोधरे कृष्ण सन्निधाय सा पुलकसौता कृष्ण तस्तु शीचिरम् तव विभो परा कृष्ण कोमलम्भुजम् निजगलान्तरे कृष्ण पर्यवेष्टयत् गलसमुद्गतं कृष्ण प्राणमारुतं प्रतिनिरुन्धतीव कृष्णा अतिहर्षूला अपगतत्रपा कृष्णा कापि कामिनी तव मुखाम्बुजात् कृष्ण पूगचर्वितं प्रतिगृह्य कृष्ण वक्त्रपङ्कजे निदधती गता कृष्ण पूर्णकामता विकरुणो वने कृष्ण संहाय मा अपगतोऽसिका कृष्ण त्वामिह स्पृशेत् इति सरोषया कृष्णा तावदेकया स जललोचनं कृष्ण वीक्षितो भवान् इति मुदा कुले कृष्ण वल्लवी जनई सममुपागतो कृष्ण यामुने तटे मृदुकुचांबरे कृष्ण कल्पित आसने ग्रसुना भसुरे कृष्ण पर्यशोभता विदा कति विदा कृपा कृष्ण के सर्वतः रतदयोदया कृष्ण केचिदा श्रिते कतिचि दीद्रा कृष्ण माग्रशेष्व पीति अभिहितो बवान वल्लवी जनैहि ऐकुमारी का कृष्ण नयव संख्यता कठिनता मयि कृष्ण प्रेम कातरे मयि तु चेतसो कृष्ण ओनुवृत्तये कृतमिदं मया कृष्ण इत्युचीवान् भवान् अयि निशम्यतां कृष्ण जीववल्लभा प्रियतमो जना कृष्ण निर्दृशो मम तदी रम्यता रम्य मिनीषु अनुपरोदमिति कृष्ण आलपो इति गिरादिकं कृष्ण मेदु व्रजवधु जन कृष्ण साकमार रमन कृष्ण रासखेलने ಗುರುಪುರಿ ಪೇ ಕೃಷ್ಣ ಪಾಹಿ ಮಾಂಗ ಗದಾತ್ ನಾರಾಯಣ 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 ായണ നാരായണ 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 ശ്രീകൃഷ്ണാർപ്പണമസ്തു